इस्राएल आदमियो, ये वाते सांभळो। देव नजरतेर येसुर हातेती विचित्र कामेने, मोट कामेने, निशानेर कामेने तमार वच करन, वन मोटपण दिनो जूं तमेन दकाळो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पेंतिकोस्त दाड़ेर पवित्र आत्मारो देव ये जगेन आयोजेर कारणे कांई वोको आपण गोजोको कार्यक्रम सांभळेचा। आजेर दाड़ो पेतरु किजोको अगडीर बोधार कारणे मालम करला। पेंतिकोस्त दाड़ेर खेवणी रांगे पेतरु भक्तिदार चमकेवाळेर नई रे। येसु प्रभु टाळिदुजोको 12 अपोस्तुलेमा पेतरु, याकोब, योहान ये तिनी येसु प्रभुर साथ हर घड़ी रे। येसु प्रभु कत जावतोई वत्ते ये तीन चेलाउने सोपत करलेन गो। पेतरु भक्तिदार जना जना सेर तरपेती रेन वाते करेवाळो। म कुण कन तम केलेरुचु कन प्रभु ओर चेलाउन पूछो जना, सीमोन पेतरु जनार जनाज उठताणी तू क्रिस्तु कन जवाब दिनो। येसु प्रभु ऊ पायन जारोजोको मौतेर कारण को जना पेतरु को, प्रभु, म तार बराबर मरेने तयार वेन छु कन को। हनु कोजोको पेतरु येसु प्रभु कोजू कुकड़ो बोलो कोनी जेरांगज 3 हप्ता येसु कुण को मन मालम छेनी कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पेतरु मा छजोको आत्मार विश्वास सासरी मोट वेताणी छे। लपण येसु प्रभुर ताकत छेनी जूं ऊ कांई कर सकेनी कन देवेर वात केरी छे। अपोस्तलेर काम 1मो हस्सो 8मो हारी, आचो आत्मा तमार उंपर आवजना तम जोर लेलो चो कन प्रभु को। येसु प्रभु कोजूं पेतरु पवित्र आत्मान पायोजेर पच्चे देवेर सेवा करेन जोर पायो। एरांग पेतरु एक नानकी छ्वारीती चमकन लबारी किदो। लपण अबे मोटो जनेर मुणागे, सभार मुणागे येसु प्रभुर कारणे, ऊ ऊटेर कारणे हिमतेती गवाही दिनो। अपोस्तलेर काम 2मो हस्सो 14, 15 हारी मा छजोको ये वाते उने आचो सांभळो। पण पेतरु ओ 11 अपोस्तलेती उटन हुब्रेन जोरतीन उंदने हनु को, यूदया मनक्यावो, यरूशलेम वसरेजोको से जनो, ई तमेने मालम वेजाय, कान देन मार वात सांभळो। तम केलेरे जूं ये नीशावाळ कोनी, अब परभाती 9 घंटा हुयो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आपण एक मतलब हरदीर काढलेणो। वक्ते मा वत्ते, ओ मा छजोको से कुण, कुण कतो, ओ से यूदयार आदमी लोग, यरूशलेम रेरजोको, वसरजोको, ओ दाड़ू मा यरूशलेम सारी यूदलेर शार वेताणी रे, पिलात ओर बंगला कैसरिया मा रे, यरूशलेम कोनी। जेर वासुज पेंतिकोस्तेर दाड़ो सुरू वोजना अगडी संगे मा घण आदमी यूदलेरज रे। अत आपण मालम करलेरो कांई कतो संघ कन कजोको धरगडिया यरूशलेम मा सुरू वो, ओर पचे यूदया, उजी समरया, ओर पचज चारी कोसा फ्यालो। हनु फ्यालो जको देवेर संघ जनाती अबे लगू फ्यालतो घणो वेतो छे। भाईबंदो, जूनो करार वड़ीती देखांतो सारी जग अगडिया यरूशलेम मा आन देवेन धोकेर रे। लपण अबे यरूशलेमेन छोड़न सारी मलक प्रचार वेतो छे। ई प्रभु दिनो जको मोटो हकम वेताणी छे। कना वत्तो अपोस्तुल पवित्र आत्माती भरायको जना उंदिन दिटजोको आदमी कांई के कतो, ये लोग नवो दारू जादा पीमेले छ कन केन ठट्टा किदे। लपण वो दाड़ू मा कतो वक्ते मा कोणी सद्दा दारू पियेनी। हनु उंदेने ठट्टा किजोको आदमी उती पेतरु भक्तिदार रा जतनेती ज्ञानेती वाते किदो। देवेर वाते मा लकान छजोको हारी वन वतायो। कांई वास कतो यूदलेने देवेर वाते मा लकान छजोको वाते कतो कतराईको खातर करेवाळ। वोज वाते मा शाश्वतमेर जीव छ कन विश्वास करेवाळ। जेर वासु पेतरु भक्तिदार वो विश्वास करेजोको देवेर वाते उने हारी उने दिकाळन उंदेर वड़ीती जवाब दिनो। येसु प्रभु सदा योहाने राजखबर 5मो हस्सो 39मो हारी मा छजोको वाते उने हरदे किदो। लकमेले जको वाते मा तमेन शाश्वत जीव छ कन केलेन फेर फेरन देखरेचो। वोज मार गवाही देरी छ कन प्रभु को। येसु प्रभु मरन फरहाटो ऊटो जेर पचे चेला वळकाणी करेर वासु प्रभु को, लकमेले जको वाते मार काण गवाही देरी छ कन लकमेले जको वाते दिकाळो जूं बाइबलेर वड़ीती हापण मालम करलाचा। लूका राजखबर 24मो हस्सो, 27मो हारी, उजी 44मो हारी, 45मो हारी मा लखान छे। हनुज अपोस्तलेर काम 1मो हस्सो 3मो हारी मा सदा उ भावटी पड़ो जेर पछे 40 दाड़े लगु उंदेन दकाळतो, उ बंचरो जूं घण निशान उंदेन दकाळतो, देवेर राजेर वाते उंदेन बोधा करतो रे। जेर वासु युदुल धर्मशास्त्र मा लखान छ जको वाते उरनई विश्वास करच कन पेतरुन पक्कोई मालम। अपोस्तुल दारू पीन नीसमा छेनी, पण योएल भक्तिदार को जको वात चाल जूं वो दूसरी वाते करेच कन मालम किदो। भाईबंदो, रक्षणा पायो कोनी जको आदमी उती उंदेन देखन, ठट्टा करे जको आदमी उन देखन, पेतरु भक्तिदार ये वाते उन कतराई को ज्ञानेती केरो छे। योएल भक्तिदार तरपेती केन छ जको खबर ईज कन को, ई कांई को वेनी जको काम कन तम इच्छितर पड़ेर छेनी। येर सरी खबरे वच कन देवेर वाते मा लखान छ कन पेतरु भक्तिदार मालम किदो। अत पेतरु प्रवचन वाते उन दिकाळन केरो छे, पण वो चालगो कन केरो कोनी, को कोनी, लपण कांई केरो छे को देखो, अपोस्तलेर काम 2मो हस्सो, 17मो हारीती 22मो हारी लगु। छेडार दाड़ू मा, म सेर आदमीर उंपरे मार आत्मान ढलाऊं छूं। तमार बेटी बेटा देवेर वाते कचे, तमार मुटियारुने दर्शन दकावे, तमार डोकडोकराने सपनो आवचे। ओ दाड़ू मा मार बायाउर उंपरे, दासियुर उंपर मार आत्मान ढलाऊं छूं, जेर वासे वो देवेर वाते करचे। उंच आसमाने मा मोटो कामेनन, धरतीर उंपर विचित्र कामेनन, लोईन, अंगारेर नई धुंयेर बापेन पैदा करू छूं। प्रभुरो दाड़ो कतो, उ फर आयरो दाड़ो, उ मोटो दाड़ो आयनी जेर आंगे, दाड़ो अंधार नई, चांद लोईर नई बदल जावे। जना प्रभुर नामे पर अरज करेवाळ से रक्षणा पावच कन देव केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर वाते कुकन छ को सांभळे के, पेंतुकोस्त दाड़ेर दाड़ो अंधारेर नई, चांद लोईर नई बदलावणी वो कोनी। येसु प्रभुन सिलवा घाले जना 2-3 घंटार अंधारो कमलिदो, अंधारो पड़गो, लपण पेंतुकोस्तर दाड़े मा हनु वो कोनी। हनुज अस्माने मा विचित्र काम, जमीर उंपरे अचमकलार काम वो कोनी। अंगार के, लोई के, धुंक के, ओ दाड़े कांई सदा दिकायो कोनी। लपण उंदेन देखन ठट्टा करे जेती पेतरु को, पवित्र आत्मा उतरन आयो कन को। योएल ग्रंथ 2मो हस्सो 28मो हारीती 32मो हारी लगु लखान छ जको वाते उजी चालो कोनीती। योएल भक्तिदार ओर ग्रंथे मा प्रभुर दाड़ेर कारणे प्रवचन वाते केरो छे। प्रभुरो दाड़ो भारी रीसेती सरू वचे। योएल ग्रंथ 3मो हस्से मा प्रभुर रीसेर दाड़ेर कारणे 5 हप्ता लखान छे। वो व्यारीती छ जको वकत कन जमीर उंपरे नेव जको वकत कन योएल भक्तिदार केरो छे। उजी चालो कोनती। ई से सदा पेंतकोस्त दाड़े चालो कोनी। प्रभुर दीमो राकड़ा मा छे। उ जल्दी आरो छे। येसु ए धरतीर उंपर नेव करेन आरो छे। येसुर हातेती विचित्र कामेने, मोट कामेने, निशानेर कामेने प्रभु करन दिकाळो। अपोस्तलेर काम 2मो हस्सो 22मो हारी मा ए खबरे देखांचा। हनु येसु प्रभु ओर सेवाने सरू किदो कन पेतरु भक्तिदार केरो छे। अपोस्तलेर काम 2मो हस्सो 23, 24 हारी मा छ जको ए वाते वन सांभळो। देव घट करमेलो जको कल्पनानन ओर आंगा आवजे ज्ञानेर नई हवाल करलिदो जको येने तम दुश्मनेर हातेती लाकड़ेर सिलवा पर मेलन मारनाके। वन भांदन रकाड़ेने म्वातेर वंगायो कोनी। जेर वासे देव म्वातेर तरेती टळान वन वटाड़ दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ए वातेर उड़ती पेतरु भक्तिदार केरो छे, अबे लगु चालो जको से सदा देवेर खातरे नई चालो कन केरो छे। हनरो तोई आदमी लोग किजको कसुरे मांयती वो छूट जायनी कन केरो छे। येसु प्रभुने कुण सिलवा घाले, हनु घालेन कारण कांई कन कजको सवालेर जवाब कांई कतो, मतमेर वडी छ जको नायकज कन केरो तपेनी। मतमेर उंपर छ जको प्रेमाती जनवने लबारी केन सिकान नियतदार छ जको येसुन सिलवा घाले। अत पेतरु भारी हिम्मतेती वाते कररो छे। जुनो करार पक्कोई मालम छ जको आदमी उती वाते करतो, जुनो करारे मा छ जको वाते उन दिकाळन वाते कररो छे। इस्राएलेर आदमीयो, ए वाते सांभळो कन सरू किदो, कतो यूदुलेर बारे माज वाते किदो, परला आदमीर बारे मा कोनी। अपोस्तलेर काम 2मो हस्सो 22मो हारी मा, इस्राएल आदमीयो, ए वाते सांभळो, देव नजरतेर येसुर हातेती विचित्र कामेने, मोट कामेने, निशानेर कामेने तमार वच करेन वन मोटपण दिनो जूं तमेन दकाळो। ई तमेनज मालम छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अचम कळा, विचित्र काम दोई सदा नाळी नाळी वेन छे। ये दोई नाळी नाळी सोंचेती प्रभु किदो। हनुज कतराईको ओडपु करेन, कुट्रा करेन, रोमार सरकार येसुन मार नाकणो कन दिटो। येसु प्रभुने रोमार सरकार सिलवामा लटकायो। पेतरु भक्तिदार ओर वाळ छ जको इस्राएलेती वाते करो छे। वक्तेमा येसुन कुण मार नाके को ओर बारेमा अबे सोच करन काई फायदो छेनी। येसु मर जायने कारण कुण को म कूचूं कन केताणी तू, मैं, तार पाप, मार पाप कन हापण सेर पापेर वासु येसु प्रभु मरगो कन को। भाईबंदो, ये खबरेन हरदेर काढलो। येसु मरगो जको तार वासु, मार वासु, तार पापेर वासु, मार पापेर वासु वेताणी छे। येसु प्रभु को जको ये वातेउन सामळो, योहान राजखबर 10मो हासो 17-18 हारी। म फेर लेलेने मार जान देरो छूं, जेर वासे बाप मन प्रेम करो छे। कोई तोई मार जानेन लेलेनी, मार मज वन देरो छूं, वन देन मन हक छे, फेर वन लेलेने मन हक छे कन येसु प्रभु को। ई हक सदा मार बापेती म पायो कन प्रभु केरो छे। अत पेतरु भक्तिदार हिमतेती देवेर वातेन बोधा किदो। येसु प्रभुन सिलवा घाले जको आदमी उतीज सुदो मुंडेती मुंडो पेतरु भक्तिदार वाते करू छे। येसुन तम दुष्टेर हातेती सिलवा घालन मार नाके कन केरो छे। लपण अते पेतरुर बोधामा ये खबरे ठांसेर कोनी। देव वने म्वाते माईती वटाड़ो कन येसु प्रभु उटन बंचरो जको देव कन केरो छे। आंग कनाई सदा संगमेर चरित्रामा किदे कोनी जको बोधा ई। पेतरु करो जको बोधामा छ जको ठांसेर खबर काई कतो येसु उटियायो कन, कन कजोकोज एन कुणी सदा कोनी कन के सकेनी। पेतरु वाते करतो 16मो कीर्तना 8मो हारीती 10मो हारी लगु छ जको वातेउन हरदे करो छे। वोज वाते काई वेन छ को देखो, अपोस्तलेर काम 2मो हासो 25मो हारीती 28मो हारी लगु। ओर कारण दावीद हनु को, म हमेशा मार मुणाग प्रभुन देखतो रो, ऊ मार जमण पाकती साम छे, जेर वास मने कोई हला सकेनी। जेर वास मार दल खुशी वेगो, मार जीभ आनंदेती गीत बोली, उजी मार शरीर सदा आसाती रेन नहाला जू रचे। तू मार आत्माने पाताळेमा छोड़ेसनी, तार पवित्र आदमीने सड़े देसनी। जीवेर वाट मन दकाळो, तार दर्शन देन मन खुशीती भरीस। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु मसाणे माईती उटियारो कन कजोको कीर्तनार ग्रंथ 16मो हासो 8मो हारीती 11मो हारी लगु छ जको वात चाल जायरोज। क्रिस्तु हनु उटो कोनी वतो, ई लकान छ जको अरत सदा छेनी जूज वेजातो। येसु क्रिस्तु पाताळेमा छुटो कोनी, ओरो जीवड़ा सड़गो कोनी। पाताळ कतो मरगे जको आदमी रजको जाग ऊ। पेतरु भक्तिदार पवित्र आत्माती भरान ये वाते करो छे। कीर्तना 16मो हासो 8मो हारीती 11मो हारी लगु छ जको ये वाते दावीदेर बारेमा चालगो कोनी, पण येसु क्रिस्तुमा चालगो कन अपोस्तलेर काम 2मो हासो 29मो हारीती 31मो हारीमा पेतरु काटो केरो छे। दावीद मरगो जेर पच्चे फरहाटो उटो कोनी, यरूशलेममाज ओर मसाण छे, ऊ सदा देवळे ढैंसी छे। पेतरु दावीदेर मसाणेर साम आंगळी दिकाळतो ये वाते कोई विये काई को। अपोस्तलेर काम 2मो हासो 29मो हारी। भाइयो, दादा पड़दादा दावीदेर कारण म तमाती आड़ा छेनी जूं वाते कर सकूं। ऊ मरगो, वन खाड़ेमा घाल दिने, ओर मसाण हापण वच्चे अबे लगु छे। दावीदेर जीवड़ा सारी सड़गो, लपण येसुरो जीवड़ा सड़गो कोनी। येसु मसाणे माईती उटन छ कन केरो छे। अपोस्तलेर काम 2मो हासो 32मो हारी। ये येसुने देव वटाड़ो, येर हम से गवाही कन केरो छे। भाईबंदो, ईज पेतरु भक्तिदारेर बोधामा छ जको ठांसेर खबर वेताणी छे। पेतरु भक्तिदार ये खबरेने हिमतेती प्रचार करो छे, केरो छे। येर वासुज देव वन गवाहीने रकाड़ो। येर वासुज पवित्र आत्मा पेतरुन जोर दिनो। जेर वासुज अब ऊ गवाही देरो छे। पेतरु काई वाते करतोई क्रिस्तुतीज सरू किदो, क्रिस्तुतीज पूरो किदो। पेतरु किजोको बोधा येसु प्रभु मसाणे मांयती उठियारो कन कजोकोज ईस्टरेर बोधा कन केवासु एकज बोधा कोनी, पेनार समयमा अगडीर संगेउमा से जागे ई ईस्टरेर बोधा रे। येसुने देव ओटाडो एन हम गवाही कन के। ईज उंदेर बोधामा छ जको असली खबर। अपोस्तलेर काम 2मो हासो 33मो हारीमा छ जको वातेउन सामळो। जेर वासु ऊ देवेर जमण पाकती साम मोटो वेन पवित्र आत्मार कारणे वाते बापेती लेलेन तम देखरे जको सामळे जको विचित्र आत्मान येसु ठला मेलो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे कत वातेउने वत गोळा वे छ जको से जनुवती पेतरु को, आजेर दाड़ो तम देखरे जको ई अचमकळा सासीज कतो गलीलियामा छ जको ये दूसरी वाते करेन कारण उंदेर उंपरे पवित्र आत्मा ठलान छ कन केरो छे। येसु फरहाटो उठन स्वर्गलोकेन जान बापेर जमण पाकतीमा ब्यासेर लारज अचमकळा वो जमण हाते साम ब्यासरो कन कजुको मोटपण वेताणी छे। कन्ना केर उंपर पवित्र आत्माने ठलावणो को, केपरे ठलावणो कन वोन खातर वचो को, वोर उंपर ठलावचे, ये अधिकार वोन छे। मत्ताई राजखबर 28मो हासो 18मो हारी, यूहन्ना राजखबर 17मो हासो 27मो हारी, अपोस्तलेर काम 2मो हासो 34, 35मो हारीमा पेतरु उज्जेक मोट सत्यने कीर्तनार ग्रंथी मांयती दिकाळरो छे। अपोस्तलेर काम 2मो हासो 34, 35मो हारीमा छ जको ये वातेउन सामळो, दावीद स्वर्गलोकेन चढन गो कोनी पण ऊ हनु को, म तार दुश्मनने तार पगे हेटे पगेर पीडार नाई रकाडू जे लगू, तू मार जमण पाकती साम ब्यास कन प्रभु मार प्रभुन को। तम सिलवा मारे जे येसुन देव प्रभुर नाई क्रिस्तुर नाई नेम किदो, एन इस्राएल गोतेवाळ आचो मालम करलेणो कन को। अत पेतरु दावीद स्वर्गलोकेन गो कोनी कन केरो छे। जूनो करार भक्तिदार से एक दाड़ उठचे, संघ नवो यरूशलेमेमा रेन उठचे। अब छ जको विश्वास मरजा जना जीवड़ान छोड़ देन प्रभुती रेन जावचे। कीर्तनार ग्रंथ 110मो हासो 1मो हारीमा आपण देखां तो क्रिस्तु देवेर जमण पाकती साम छ कन केरो छे। भाईबंदो, पेतरु जूनो करार वातेउती वाते कररो छे। येसु क्रिस्तु फरहाटो आन वो राज्यमेने भांद जे लगू बापेर जमण हाते साम ब्यासन रेन ये जगेमा वोरो काम करतो रचे। अपोस्तलेर काम 2मो हासो 36मो हारीती 38 हारीवोमा पेतरु उज्जेक दल लेलेर कारणे बलारो छे। देवेर वात पक्कोई मालम छ जेने प्रवचन वाते केन बोधा कररो छे। उज्जेक दल लेलेन दल बदलावणी करलेन बाप्तिस्म लेलो कन केरो छे। वो उज्जेक दल लेने क्रिस्तु येसुमा विश्वास रकाड़ेने पाणीर बाप्तिस्म जरूर रेणो। इस्राएल्युल येसुन छेटी करन सिलवा घालील पण देव वोने वो सिलवार उंपरेती वटाड़न वो सिलवार वडतीज राजेर नाई नियम किदो। भाईबंदो, पेतरु किदो जको बोधा सामळे जको से विचित्र पड़े। पवित्र आत्मा मुंदेमा काम किदो, वो से उज्जेक दल लेल जू किदो। पवित्र आत्मार तर्पेती एकीने आपण वपावाचा। जेर वासु पेतरु केरो छे, अपोस्तलेर काम 2मो हासो 38मो हारी। पेतरु, तम हर एक तमार पापेती फरन, तमार पाप माफ वेजा जू हर एक येसु क्रिस्तुर नामे पर बाप्तिस्म लेणो, जना तम पवित्र आत्मा कजोको वरम लेलो छो। भाईबंदो, कनावतो आपण येसुमा विश्वास रकाड़न वोन मानलाचा को, जनाज विश्वासमेर वडीती बाप्तिस्म लेलाचा। एक आदमी पापी कन अगड़ी या मान लेणो, येसु मार पापेर वासु मरगो कन, फरहाटो उठो कन विश्वास करताणी, पूरो दिलेती येसु प्रभुन धोकताणी उज्जेक दल लेणो, कतो पापेर जीवनेन छोड़ देन देवेर साम फरनो। जेर वासु पेतरु केरो छे, अपोस्तलेर काम 2मो हासो 38मो हारीमा उज्जेक दल पाये जेने देव पवित्र आत्मान फोकट दच कन। अपोस्तलेर काम 2मो हासो 39मो हारीमा आपण देखां तो ई वात तमेने तमार छिचाबुरने घणम छ कन सेने कतो प्रभु छ जको आपणो देव वो ढई बलाये जे सेनज रच कन उंदेन को। भाईबंदो, देवेर आत्मार कारण अगड़िया वागदान वात यूदुलेनज देव देताणी छे। लपण पेंतिकोस्त दाड़ेर पवित्र आत्मा उतरन आयो जेर पछे आजेर दाड़े लगू ई पवित्र आत्मा सेन छे। अपोस्तलेर काम 2मो हस्सो 40, 41मो हारीमा देखां तो पेतरु देवेर पवित्र आत्माती भरान क्रीस्तुर काण छ जको सत्यवुने उंदेन सेने सरू केने मालम करेन सरू किदो। येसु क्रीस्तुने छेटी करेलार भावटी छ कन दलकारो। कतराईको आदमी पेतरुर बोधान सामळन पापे मांयती छुटी पान येसुने विश्वास किदे। येसुने नमलेन सेर वच्चे बाप्तिस्म लिदे। हनु बाप्तिस्म लिदे जको से 3000 आदमी येसुने सिलवा घालेजेर मुणागज भारी हिम्मतेती बाप्तिस्म लिदे। कतो येसु मसाणे मांयती उट्या कन क जको खबर अतरा घट वेताणी छे, सासीज वेन छ कन ये वातेर वडेती हापण मालम करलेणो। पवित्र आत्माती भरान अपोस्तल के जको गवाहीमा अतरा मोट शक्ति छे। अपोस्तलेर काम 2मो हासो 42मो हारीती 47मो हारी ताणु छ जको ये वातेउन सामळो। 3000 आदमी उंदेमा भळगे जको ये अपोस्तलेर बोधामा, सोबतेमा, बाटी तोड़ेमा, अरज करेमा न छोड़ जूं रे। जना सेने डर लागो। उजी अपोस्तल अस्मान मोट कामन निशानेर काम किदे। विश्वास किदे जको से एक वेन भळन उंदेन र जको से हासेदारुर नई रकाड़ लिदे। त्राज कोनी, वो उंदेर जायजादेने मालेने वेचन सेन उंदेर उंदेर जरूरत देकन वांट दिने। उजी वो एक दलेती हर एक दाड़ देवळेमा न तपजूं भळते, घर घर बाटी तोड़ते, देवेन विनती करते, से जनेर दयान लेलेन आनंदती कपट छेनी जे दलेती खोराकी खाते रे। उजी रक्षणा लेरे जेने देव हर एक दाड़े उंदेती भळतो रे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातेउने, वो दाड़ा पेतरु किदे जको बोधान सामळन, उजेक दल लिदे जको आदमी, दल बदलावणी करले जको आदमी, येसु प्रभुमा विश्वास रकाड़े जको आदमी, 3000 आदमी। हाव भाईबंदो, देवेर वातेती हापणेती वाते करछे, वो हापणेने ओर आच वाटेमा चलावछे। अर्जेर वडेती हापण देवेती वाते करांचा, एकीती एक भळन विश्वासुल अरज करजना आत्मार वडेती जोर पावछे। अगडीर संग हनु जोर पायो, घणो वो आंग बड़न आयो। अपोस्तलेर वडेती अच्चम कळान देव किदो। रक्षणा पाये जको हर एक विश्वासुलेर मळायमा भळे। ई जीवेवाळो देवेर संगेने निशान वेन छे। हनु हापण संग रेणो। विश्वासी आचो वधु करणो कतो देवेर वातेमा रेवु करणो, देवेर वातेन सामळणो, देवेर वातेने आचो ध्यान करणो, देवेर वातेन सामळो जको दनियाती व्यांटू करणो। हापणो प्रभु हापणेती हर घड़ी छ कन सेन केवु करणो। असो विश्वासमेर जीवणो तोन रतो कतराईको आचो। हनु विश्वासमेर जीवणो न रतो आजेर दाड़ेती सरू कर कन प्रेमाती मालम करूचु। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेरो कृपा रिये। आमीन।